चल देख ले नीनू कतना जुग आगे बढ़ल बा। अब तो हमरा कहे के ना चाहिए वो लोग के नाम लिया था देवी देवता के तो लोग से बर्दाश्त नहीं करता। दूगो है लवंडिया नाचो तारी से तो एको बूंद ना बरस गइले हो। अब ये हित के हम कहती ना लेकिन ऐसा काम कइले बड़ तो कहता नहीं मजाक नहीं की कह ना। तो चली कार्यक्रम के तीसरा राउंड हो पुनः एक बार फिर तमाम श्रोता समाज के प्रदुमन प्रदेशी ओर से बार बार लगातार हार्दिक हार्दिक अभिनंदन बाटे। खुशी के बात ई बा प्रदुमन प्रदेशी सुमिरन बनने के कार्यक्रम शुरू कइले तो हमरा बुझाइल कि कुछ हम ज्यादा दिल से सुमिर देनी है भगवान के बर्दाश्त ना भइल आवे लगले बन को देनी है दूगो गा के रोशन के समय दे देनी है तो पहिल का बंदनावा गोले ह त नाइल ह पनिया तो इनका बुझाइल कि लागत कि हमारे ही में हम लह जाए। भगवान इज्जत बचावे वाला हो अगर जो पानी नहीं तनु तो रोशन राज एक इज्जत मेरा नहीं छोड़ता यहाँ पे एक लेकिन भगवान इज्जत बचावे वाला हो भाई है भगवान के कृपा बा तो हरो पर तो हमरो पर बा। हम सरस्वती पुत्र है तू सरस्वती पुत्र हो हमरा बेर पानी आ गए तू कहे थी हो कि तारा बेर ना है। लेकिन अब गीत संगीत के लिए चले के बा हमनी के नयका पीढ़ी में खुला लेवे के बा खुला नहीं खेते के दे हने पुरस्कार बा भैया के ओर से 500 रुपया का पुरस्कार बा। बार बार हम प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा लगा रही खड़ा होते होते 500 रुपया दे देनी भैया के सलाम करम भोलेनाथ से प्रार्थना करम कि पद और प्रतिष्ठा दोनों बना रहो। वाह भैया धन्यवाद। ए तनी घसक है ने अब हमारा बुझाता नु कि ये लोग के देवी देवता के गुहार करबो तब मजा उ जाई ना फिर बरखा दी हनी तब हम चाहता नहीं कि चलो जाओ रेले रेली कइल जाए त तनी और घसक है तू उस दल में से इस दल में क्यों है जा उस दल में आखिर कहीं ना कहीं प्रदुमन प्रदेशी में पावर बा तबे ताहरा दल के लोग आके हमारा दल में बैठा था का है देखता लोग की रोशनी और बैठम तो इज्जत हमरो जाई डर बा त तनिया और घसक जाए ना पहली कइले बड़ा भगवान इतना सुंदर शरीर बना के धरती पर भेज दिले काहे खातिर कि इंसान धरती पर जाई त राम नाम के भजन करे। लेकिन हमनी के यहाँ के भगवान के भुला गल बनिया 84 लाख जोनी के कंट्रोल कंप्यूटर लेके परमपिता परमेश्वर हाथ में बैठल बाड़े जे जैसन कर्म करी कर्म के अनुसार ऊपर गेला पर भगवान फल दी है। नीमन कर्म करबो त नीमन जोनी में जेबो बाउर कर्म करबो त बाउर जोनी में जेबो तो ऐसे भजन करे खातिर शरीर मिलल बड़े भाग मनुष्य तन पावा सुर दुर्लभ सदा ग्रंथ ही गावा बड़ा भाग से मनुष्य के तन मिलल त व्यर्थ ना गावे के चाहिए भजन तो करही के चाहिए। धरती पर जे भी बा ये धरती के का नाम है ये धरती के नाम है मृत्यु लोक ये जा जेल में ओकरे एक ने एक दिन जाए के बा ये जा कोई रहे खातिर नहीं खे है तो ओरिजिनल का हो जहां नहीं खे रहे के ओकरा के नैहर कहल जाला आ जहां चल जाए के ओकरे के ससुराल कहल जाला। ते धरती पर जे भी बा सब कोई सोचेला कि हम अपना मेहरारू के भातारे हैं लेकिन ना असली भातार ऊपर बैठल बने जेकरा के परमपिता परमेश्वर कहल जाला। तो उ भेजले बारे भजन करे खातिर रोशन आज तू खाली लागल बड़ा गजन करे खातिर ऊपर गइल बा त तहर थाहो ना लगे ध्यान दो तो दुमानिया गीत रही पहिल का लय नय के हो वाह वाह लयवा का हो अरे चिखबा तो हर बढ़ जाई हो दासा आ बोले तू लगबा हो अंग्रेजी भाषा कि यदि ढोढ़ी में भी और यदि पियाबा ए राजा 100 साल जियाबा लय हो लेकिन दुमानिया गीत दुअर्थी गीत रही बाहर ले ले भी रही बे
चाल अपन गोरी चिन्हा दी हलू चाल अपन गोरी रोशन भाई हम तोहरो नचनिया के कहतनी एहू नचनिया के कहतनी तोहरो नचनिया के कहतनी आएहू नचनिया के कहतनी तोहरो के कहतनी ओ जगैला पका होई चाल अपन गोरी चिन्हा दी हलू आ पियावा के थाती लुटा दी हलू तो का कइलू एको कोआ न नैहर में ढिललू एको कोआ न नैहर में ढिललू लेके कप लीललू एको कोआ न नैहर में ढिललू लेके कप लीललू ए बेयास सवती भगवान के भजन कम करे के चाहिए। पप्पू सिंह जी के माध्यम से बहुत सारा पुरस्कार हार्दिक अभिनंदन। नारायण जी की कृपा बनो रहो, बालाजी महाराज की कृपा बनी रहे, बाबा बागेश्वर धाम की कृपा बनी रहे। आशीर्वाद दी भैया हमरा के पैसा देवेला बोलो नहीं जवा हम बार बार प्रणाम करब। ई प्यार एगो छोट भाई पर हिंगा बना के रखे, सिटी भाई कंट्रोल करके रखे। हां अरे भैया कौन चढ़ौली परासर बिल्डिंग मटेरियल चढ़ौली के धरती से 500 ना 1000 रुपए हमरा खातिर बाटे। बार बार हम प्रणाम करब। नमस्कार करना तू। अच्छा भैया रउआ बानी नु रउआ त हमर दिल के धड़कन है। दी पैसा पहले पहले पैसा दी पैसा पहले दे दमाउ से कराते भी आउरो दे हम का अच्छा बाद में दे तले हम गावत भजन करे के उम्र इहे हो। हां इहे हो चढ़ल जवानी बादे पानी बा तेरे जाना तोहरो पीछे इनको पीछे घूमत रहे। कब ले जब ले जवान बारू सब लटकल फटकल नहीं खतौ बोले। हां बुढ़ा जी वो गाल के चाम झुल जाई, दांत टूट जाई, लोल लटक जाई, ओ घरी भजनो ठीक से ना होई। भजनो ठीक से ना होई। अभी जवान बारो गा लेबो हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे। जहिया निहुर जइबो हाथ में लाठी धके चल लो बोलो कहियो काका ओ काका चलो 2 घंटा भगवान के नाम जप लो तो हरे राम कहे के तो होले लम काहे लगे। ए बाबू कोई बोले कि शुद्ध ना होई गो कि होले लाम होले लाम पछहरिया लोग रही बड़ी ओबरीले जवान थोड़े इहो लोग बूढ़ा के सुख के अठी हो जाई। तो तू जब हरे राम कहब होले लम त ई लोग पीछवा से कहे कि होले के तना होले हु के तना के तना होले भजन करे के उम्र इहे हो। अरे टंगले फिरत रहलू नहीं हर में खूटा आके जाने कहां चोरल बारू छूटा। आओ तो तनी छप रहिया अंदाज में आओ तो तनी तू दोनों जानी हो साइड
तू तो बहुत सुंदर कलाकार है। अरे याद करो हाँ जब तू मेरी कुंवार रहलू रहलो है जिला पटना रहे हाँ मंच पर उनकर ना तू हमार रहल याद याद पड़ता पड़ता है हमारी यादाश्त बड़ा तेज है। हाँ चश्मा लगाओ ना ला चश्मा लगाओ ना चाचा तो अब बर्दाश्त तो हरो से नहीं हो भला ना काका हाँ बैठ हमर दे आधा बार झर गल बता रे मुरिया पके हाँ बैठा इनको से अब बर्दाश्त होत बा ना ना बैठे दिन का बैठे दिन नीम के लकड़ी हाय अब अच्छा पर ही अंदाज में तो बाबा बाबा अरे टंगले अरे फिर तो रहलू गोर अरे टंगले फिर तो रहलू गोरी हो अरे टंगले अरे रहलू टंगले न हो तो रहलू नहीं हर में खूटा का जाने कहां कहां चढ़ल बारू छूटा कि जब नकली यारन से मिललू जब नकली यारन से मिललू कोआ गप गप लीललू जब नकली यारन से मिललू कोआ गप गप लीललू सर्वनाश हो जाई बरफ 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 के बरफ बरफ तोरा बहिन के बरफ जा तारा अब का कही अब ही तो कतनो बरखबो से फर्क पड़े वाला नहीं अपन काम करो हाँ तो हमें तो कथा प्रसंग जो लोग सुने नु हाँ तब हमरा शौक होखे लगल अब तो अब न लो तो चलो तो तनी एगो लेदारी ले लिया प्रसंग हमरा प्रसंग